बात है। आप तो घरां बैठी है आराम तै, और मैं खंदे दिया खेत में। और ये भी कुसा बोलण जोगे कोनी, न्यू कोनी कहूँ मैं। जा बे तू भी खेत में, गेल लाके भरोटी भराटी कटवा लेइए, और नहीं तो चकवाए देवे। एक लाला कह रहा बाड़े, तेरी की तरियां। हाँ स्याणी, इब के गेहूं में काकरे बहुत सै ये तो। के बेरा क्यां तै है? यो इन बूंदां का नतीजा है। के बूंदां नतीजा, नाश हो गया यो तो इब का तो। थामनै तो आज आज दिखां, इब रोज पीसणा करया करांगे, दुखी तो मन्नै करेंगे ये। ये धोणे पड़ेंगे और फिर पीसणा करिए, जिद खाए जांगे नी, सारे पथरी होई पाओगी। ठीक है भाई गिरधले, धोण की कोई जरूरत ना सै। यू परमात्मा देख किसा मुंह कर रहा सै, तड़के तै बाकली बणा देगा इनकी। बड़का दगा के टंकियां में घलवा दे इननै। अरे बाबा, तूड़ी है तूड़ी, कि उड़ण लाग रही सै, बता, डांगरां के मुंह आओगी? भाई, सारे काम टाइम सिर होया करें, एकदम हाफड़ा कोनी मारया करे सारा सौदा के। मेरी तो बालक मानते नहीं, तेरी मानते हो तो देख ले, मन्नै तो 20 बै कह लिया। ए माँ, या बरसीन कोनी काम की, डांगर कोनी खावां इसनै, नरी सुंडी चालण लाग रही है। भाई, काटण की नीत कोनी, हैं? कामचोर सै। वो बगणा कान देख ले, सारा दिन काम लाग्या रहवै है। इसनै या कोनी दिखै, यो हाथ ए कोनी लगा के राजी, कहें के? अरे पर सुंडी तो होंगी, मेरे हल्के में ऐसा काट देना उनके, खा लेंगी। अरे खाण नै इसनै के बेरा, अड़प का खावैं सैं ये। के? सरकारी कोटे में चरूं मैं। सरकारी कोटे में चरण लाग रहा बेटा, जिस दिन तेरे ऊपर बाजेगी ना, उस टाइम बेरा पटेगा तन्नै। थोड़ा बहुत हाथ पल्ला ला लिया कर, कॉलेज में तू जा नै, खेत का काम तू करके राजी हो नै। या बरसीन के बाड्डे मन्नै काटे सारे। हाँ, वो डांगर मेरे ख्याल में तेरे कारण दे ही घाल रहे हैं। बस ये तो हम भी शुरू होया पाछा बंधे कोनी हो, घाम हो रहा, सिड़ै सिड़ै फेर काट ल्यांगे। तैं ना सिर पर चढ़ावै इसनै, ना सिर पर चढ़ावै। बात सिर पर चढ़ाण वाली कोनी है, इतना छो में भी कोनी आ रहे हैं बालक नै। कोई नहीं, बहू आ जाएगी, मैं काट लूंगी, रुआ काट लूंगी। हाँ, ठा मैं ले जाऊंगा फिर। हाँ, मैं ले जाऊंगा फिर। और के बाबू, ठीक ए तो कहण लाग रहा हूँ। हाँ बेटा, ठीक ए तू कहे, हम तो सारे गलत कहां हैं ना, अगर राह की बात भी कहां ना, तन्नै वा ए भूंडी लागे हमारी तो, ये उठा के तो तू बड़ा ले जाएगा। भाई, क्यों सारी हाण बालकां सिर पर चढ़्या रहा करे? ये पहले नहीं काम का हाथ लांदे, प्यार तै कह के करवा लिया कर। अर मन्नै कहूँ था, सरसम के रुपये भी आ लिए हैं, वो एक ट्राली क्यों आगे ले गया था मैं, एक रह रही थी, हाँ। उसके रुपये भी आ लिए सैं। ठीक सै भाई, रुपया तो के लिए हैं, वो मन्नै फूल आला के दे के आणे सैं, आई समझ में? अरे वो तो हिसाब किताब होंदा रहेगा भाई साहब, वो बुढ़िया का चाचा फोन आया था। हाँ। ऐ कहता 3-4 महीने हो गए, ले आओ जाके। ठीक, या बात तो सही कहे। या तो ठीक है। हैं? बालक आ जाएंगे घर में, दोनों ने सहारा हो जाएगा। और तन्नै भी आराम मिल जाएगा स्याणी। और सीजन का टाइम सै। इब तो सीजन जा लिया, इब के सीजन रह गया? और भी तो काम होंगे आगे। अरे, या बरसम लेके जाइए, कदे वो चाल जा सीधा है। यो इसका सारी हाण मुंह बणाए राखै है, काम करवा लियो चाहे ना करवा लियो। इसनै तू बिगाड़ी राखै है, हैं? और के यो बिगाड़ी राखै है। और वो तूड़ी सारी होगी के काबू में? सारी काबू में हो री, बांध के धर राखी, बात गिरवा दे ठा के। देख, मन्नै छो में ना आया कर घणा, मेरे फिर बीपी बधज्या है, मैं नहीं आराम तै चाहे किमे काम करवा ले, ठीक है, मैं कह के करवा लूंगी। तेरा बीपी ना मारे करे हम तो भाई। भाई, न्यू करिए, एक तो बटेऊ नै बुला लेंगे, ठीक है, और इनकी बुआ आ जाएगी, फोन करके देख लेंगे, इनको पूछे कोनी हम। ठीक सै, पूछणे भी जरूरी है भाई। हाँ। अरे छोरियां का तो ऐसा ही काम है, छोटी छोटी बातां मुंह बना ले। रूस जाएगी जिद की जिद। अरे एक सै अपणे के 50 थोड़ी सैं। तन्ने पर इब तो हो रही है दोपहरी। सांझ नै सारे बालकां नै इकट्ठे करके आपां टुंगलियां तूड़ी नै घालते रहांगे, अरे ये गेरते रहेंगे सोपों में। तूड़ी ताड़ी का मार गोली आप गेर देंगे। एक तो वो टूम सली वाला जुगाड़ कर रखा है ना, जो मैंने कही थी। ए भगवान। भाभी, रोटी घाल दी के? घाल दी रोटी तो, रसोई में धरी, ठा ले। फिर भाभी, नू तो बता दो, के बनाया खाण का? कदे वा ए टिंडिया की सब्जी घाल दी हो। पनीर बनवाणा है ना, तो अपणी बहू नै लिया जाके। मेरे बस की बात कोनी कि सुबेर पहले तेरा टिफिन पैक करके दूं और फिर घर का धंधा करूं, फिर खेत का छिड़ जाए है। मेरा ही खून घणा मीठा लाग्या के तमनै? उसनै लियाओ मेरी दराणी नै जाके। अच्छा, माँ बाबू नै मैं इब नू कह दूं, मेरी बहू ल्या दो। वो तो आपकी मर्जी तै है ना, जद मैं कहूँगे, जद आओगी वा। अच्छा, वा बेशक तै आ जियो, भाभी रोटी तो तन्नै पोणी पड़ेगी। हाँ, भाभी का खून पी लो तम, और काम तो बाद के। भाभी, तेरा खून का टेस्ट ही न्यारा है, पीण में मजा आवे। मैं तो जन्नू कह रही हूँ, चला जा। भाभी, पाणी ना गेर दिए, ऑफिस में जाणा है, वार हो जाएगी। तो मैं दोबारा नहा लिए, गर्मी हो रही है। फिर नू तो बता दे के सब्जी बनाई है। चटनी बनाई थी मैंने तो। अच्छा, चटनी लेके जाऊंगा के मैं ऑफिस में? बना राखी तेरी पसंद की, इतनी भी वो ना हूँ मैं। ठीक सै, कर ल्यो काम, मैं तो जाऊँ ऑफिस में। ठीक सै। ये फोन में लग रही है, कदे बाहर भी ध्यान दे लिया कर। मन्नै तो किमे दिखदा ना उड़ै, दे दिया ध्यान बोली। दे लिया तन्नै ध्यान। ये फोन तो बाहर की दुनिया में कह रही हूँ, घर ने भी होवे कोई। इमें 24 घंटा लागे रहेगा। थारी ते कितनी देर बतलाऊंगा, नू बता। तू बतलावे ही कद म्हारी गैल? तो दो चार बात होया कर, बतला ली, रोटी पानी बूझ ली, सब किमे राजी खुशी है। बताई थारे गैल बतलाई जाऊंगी। हाँ, म्हारी गैल तो दो चार बात करे है। इस फोन में लागे रहे तू 24 घंटा, के पा रहे इसा? अरे हाँ, तू सोवे था जब एक जूली नाम की लड़की का मैसेज आया था, कौन है वा? अरे इसी किमे बात कोन्या, तन्नै बेरा है, मेरे तै कौन छोरी बात करे थी? और वो तो अपना शुभम कोनी आया कर के मेरा यार दोस्त, उसकी आईडी बनवा रखी मैंने। मैं कहा तू बात कर लिया कर यार थोड़ी देर। हाँ, हाँ, बेरा है, कौन शुभम और कौन शबनम है। मन्नै एक बात का बड़ा घमंड है। के चीज का? मेरे सेटिंग कोनी, फिर भी कोई मानता कोनी के कोनी। मेरा आगे मजाक ना करया कर, सारी बेरा तेरे बारे में, ठीक सै? छुपाण आला आया मेरे तै। तो फिर जिक्रा ना करिए किसे आगे। क्यों ना बताऊं? माँ ने तो बताऊंगी। आण दे एक बार माँ ने। इब करे तो पागलां आली बात है, मैं मारूंगा इब तेरे मुंह पे। ले, मार। इसे बात का तो फायदा ठा रही तू। इसी लड़न वाली है तो बैठ के लड़या कर मेरे गैल। इतनी बावली कोन्या मैं जो तेरी गैल बैठ के लड़ूं। बेरा है बैठ के तो मार ए देगा। बेरा है तो क्यों बकवास करे है? और इब सर में दर्द ना करे, चल खड़ी हो ले, लिकड़ अड़े तै। चली जांगी 2 दिन पाछे, 2 दिन का और सबर कर ले। तन्नै मेरी सुहाण हुई ए कद है? तो सही है, कटेगी रांद, सारी हाण छाती पे खड़ी रहे, कदे किमे, कदे किमे, किमे कर ल्यूं चाहे। किसने कह दी अक तन्नै और मेरे जाए पाछे सांस आ जागा? तन्नै गैल लेके जांगी। गैल लेके जाएगी? मार्केट में कोन जाणा? बेरा मन्नै मार्केट में कोन जाणा, अपणे सासरे जांगी और तन्नै गैल लेके जांगी। मैं को जाऊं ने, मैं तो अड़े ते दुखी हो रहा हूँ तेरे ते, और उड़े और चले जाऊं तेरे गैल, पागल सूं मैं। तेरी थोड़ी ना चलेगी, मन्नै माँ अर बाबू तै कह दी है अक यो मेरी गैल जावैगा, और तन्नै लेके ही जांगी। अरे जाऊं क्यूंकर, नू तो बता दे। क्यों जाया करे? मेरा भाई कोन तू? फिर एक दो दिन खातर जाऊंगा और उल्टा आ जाऊंगा। एक दो दिन खातर कोनी, ज्यूकर दहेज का सामान जाया करे ना गैल, नू ही जाओगा तू मेरी गैल। मैं दहेज का सामान था? ए, तन्नै पहले कोनी बताई, एक दो आ गैल और जाऊं ये। कोई ना, फिर इब चल पड़िए, इब कर ली तेरा मन में जो है वा। ठीक सै, और अपनी डाइट तेरे याद होगी, सबेर पहले उड़ै ल्या दिया करिए, कुहाणी नहीं पड़े मन्नै। ठीक सै, अपने आप तेरी सारी डिमांड पूरी हो जाएंगी। चल ठीक सै, इब लिकड़। फालतू माथा मारण का मन्नै भी शौक कोनी। ये है यार, ले, तै भी इसकी ढाल छाती फूक। रजनी, यो करके ना या माटी बे दिए इसमें, ताहड़ में, अक इब्बे घालूं? ना, मैं अपने आप घाल दूंगी। नू है, वो हरे चूल्हे उड़ै आले फूट रहे हैं ना, वो समार दूंगी मैं, और एक नया हरा घालूंगी। ठीक है माँ। हाँ? मैं आप घाल लूंगी, क्यों लग रहा है? सुणै सै के? हाँ। के करण लाग रही है? हाँ, के किता मैं? हाँ, क्या मत हो। की मैंने, हाँ। ले, ये पैसे संभाल के धर दिए। पैसे? हाँ। ये मंडी में तै ले आए हो के किसे के जा रहे थे? मंडी में तै ले आया सूं। अच्छा। और नू कहूँ था मैं। हाँ। नू सुमित कोड बर आवैगा? सुमित आ जाएगा। आ गया बेटा। आ गया बाबू। माठा बळद की ढाल चाल लगा। आगै नै कोन सरकै है। इसके पाँ कोन उठे भाई, इसके पाँ जिब उठेंगे, जब जिम्मेवारियां की बेड़ी पड़ जाएगी ना इसके पायां में, उस टाइम टसकैगा यो। 1 मिनट कट्ठे होए ना, और आपकी तो वही बात शुरू हुई ना। मेरी गेल्यां तो ना इस तरह व्यवहार हो रहा है, जणू गेलड़ ले रखा हूं मैं। ए भाभी, क्यों छेड़्या करे इसनै? नरा होड़ काटड़ा है यू, बिटोड़े में तो नरे गोसे लिकड़्या रे। ये पीसे क्यां के लिया है बाबू? पीसे बेटा ये उसका रामू बनिए बच रहे थे। हैं। वो लेके आया सूं। और खड़की कह के आया था, कल सांझ काल है ना, के तो गाड़ी में गेर जाएगा, और ना तो भाई ट्रैक्टर लेकर ले आइए अपनी। तो गाड़ी भेजण देगा वो? गाड़ी का भाड़ा लगा होगा यार, 10 रुपये बोरी का फालतू लेगा वो। मैं ले आऊंगा ट्रैक्टर में गेर के। अच्छा, नू कहूँ था, मार गोली और सार सौदा के। हाँ। सुमित ने कह दिए, तैयार हो लेगा तड़के और बालकां ने ले आऊंगा। तड़के? हाँ। अच्छा, ठीक सै, कह जाए बाबू। ये ले जा तू। मैं क्या करूँगा कल्ला जाके? ले आओगा। हाँ। इसने भेज दो सारा। हाँ, गाड़ी की तो तूड़ी कर रखी है, मोटरसाइकिल पे बहू ने लिया, तू जागा उसके बैठ के। ब्रेक फेल हो गया, मैं क्या करूँ उसका? मैं क्या करूँ? देवर तो बिक जा करें, तू जेठ है बेटा, तू ठीक कोन लागदा, इब ना जाइए तो। भाई साहब, शर्म आओ तमने किमे, वो छोटना फूक दिया तमने, तो मेरा भी कर देंदे रिश्ता। बेटा, तेरा भी दिन आओगा, तन्ने भी ब्याह, तन्ने के रांडा रखांगे, फिर समा ही करया कर, न्यू ना बोल्या कर। मेरा दिन कद आओगा, इनमें तै एकाधा घट जेगा जी। तू नौकरी लाग कर, तेरा भी हो जा रे। हाँ, ये हाँ। अच्छी कलेक्टर की लाग रहे हैं। कलेक्टर की लाग रहे हैं। ये 1500 रुपये दिहाड़ी देश करता है। ये बेटा, छोरी मिलनी मुश्किल से, जी लछनी तू चाल रहा। उसकी बुआ की छोरी घर नहीं बैठी है और रिश्तेदारी पड़ा कुकर। इसका करवा दियो पहला, और काम बाद में कर लियो। इसका शर्म ए कोनी, आखड़ी कोनी, क्या है कि भाई माँ बाप के आगे न्यू बात करया करेंगे। कड़े की निकम्मी औलाद जाम रखी है भाभी तन्ने भी। दिखा प्रदीप, तू इस तरह कोन बोल्या करे, तेरा बाप है बेटा। कत्ते दिखूं मैं? अरे कोई आड़ा बता, खंगारे कर करके भीतर बड़ना पड़ेगा, हमारी तो कोई सुणनी है कोनी। खंगारे किस तरह करने पड़ा तने? या तो वा कहानी बन गई, रांड रोण ने नी, खाट सोण ने नी, अंडे जाओ धक्के खांदे। ले, पिछवा दे भाई। काम सारा तो ज्यादा कह दे। ना चढ़ा ले तेरा बाप ने सर पे। तू हिम्मत रह किसकी? तू हाथ भरे। तो और के कहूँ मैं, मैं तो किसे की मेर कोन लेंदी। मेर ले, जिद्दे तो बोला है, इसका आखड़ी कोन दे थोड़ी सी भी। मैं न्यू कहूँ थी, उसका पड़ा के हो रहे थे 15-20 हजार, उसका और हिसाब कराइए। हाँ, तू ये ले जा रुपये। ठीक है। दे दिए तो। बहू तै कह दे, भाभी दो कप चाय बना देगी। न्यू बता बेटा मैं। हाँ बाबू। गेल चले हजार ने तो थोड़ा फर्क था। कि मैं मानता ना रे बेटा, करनी पड़ जाया करे। ना समझ में आवा, अगला पूछना जरूरी हो। देख लेंगे बाबू, फिर इतना बालक भी कोन रह रहे, सारी समझ से नौकरी करे बाहर। बेटा नौकरी करे है, नौकरी नौकरी करे हो। उसने रिश्ते करना क्या बेरा कोनी, ज्ञान कोनी चीजां का, क्योंकि शुरू ते बाहर रखे आप ही ने पढ़ाने खातर, हैं। और भगवान की दात सुथरा नौकरी लाग गया। इब या चीज चाहवां हाँ कि तड़के कोई उड़त उलाहना ना आ जा। ना, देख लेंगे, कर लूँगा मैं उससे बात। ऐसा कूलर से कबाड़। अरे कर दिया के ठीक है? कर दिया ताई। के के घल्या है इसमें? मोटर घली है, स्विच घल्या है। अरे मोटर तो पर का पर जामदी गर्मी भी घाली है, तौली खराब हो जाए, कंपनी की घाल्या कर। कंपनी की, कंपनी के पीसे दिया करो फिर। ये पीप्या गेल के माथा मारो ताम। क्यों? एसी लिया उन्हें, कि मैं दो पीसे म्हारे बच जाएंगे। ओहो हो, कोई बात नहीं, वो तो गेड़ा गल्ला काम हो रहा है, इसने कर दे ठीक, कर दे ठीक। तो फिर तन्ने तो दो आने इसमें भी बनते होंगे, अक यो फ्री में करके जाओ सै। तो ऐसा काम करो ना कि मैं पाँच चार आने और बना है। वो म्हारा काम है, सुन गया? अर न्यू कहूँ थी, और रसोई में भी म्हारा भाई वो खराब हो रहा है, वो यो बोर्ड सा, वो भी ठीक करना तो था। पाछला हफ्ते तो करके गया था, फिर तोड़ दिया गए। नकली घाल है, जद खराब हो है, मन्ने न्यू कह रख्या, तू पीसे कितने ले लिया कर, म्हारा काम असली करके जाए। मैं नकली कोन घालदा, तू बालका छो बोर्ड पर तारा है। हे भगवान, क्यों? क्योंकि बालक तेरे बस के सै कोनी। हाँ। तू बोर्ड पर म्हारा मुक्का दे के ना और तोड़ गड़ा है। तू मजाक ना कर रे, सुन गया? मजाक में तेरी किमे साली कोन लागदी, ताई लागूं। मुक्का, काम ढंग तै कर लिया कर। कै पीसे हो गए? पीसे देने का टाइम आ गया नहीं, जद तन्ने टूट फूट दिख गई, जद तन्ने कुछ नहीं दिखया। पहली कदे नाटे हाँ पीस्या ने? ये नहीं नाटे नहीं, हाँ। तो किमे गैल के रह रहे हैं, किमे इसके हो गए। तो बता फिर कितने हैं? 1200 रुपये हैं। कह गया था तेरा ताऊ मिला पीसे 1200? हाँ। तो पैरडे भी तो रह रहे हैं। आहो, न्यू तो बेरा हमने। फिर ला खुले ले रहा हो तो भाई, एक 500 का और दूं तने। अक 200 रहने जा। तू जमा एक रह दे, तेरा तो हफ्ता दिन काम हो रहा है। हाँ, फिर कहेगी, "आइए बेटा एक बारी।" हफ्ता दिन फिर ऐड बड़ा ढूंढ मैं कोठी में, मिस्त्री तो चाहिए, तने तो दो आने बने हैं, और ढंग का काम कर जा कर, सुन गया? ठीक सै ताई। अरे इसने छुटवा ले पैंडा, अर एसी लियाओ। वो तो लुआ ले, यो के है, यो सांग तेरा है, हमारा यो है? थारा ही है। ठीक है। फिर तो कहोगे 200 रुपये और रह गए पंप के, पंप ले गया था हमारा, ये संभाल ले आपका ना। पकड़ लियो इसने। चाल थोड़ी थोड़ी, पैरां मेहंदी लग रही है के? चलण तो लाग रही, दिख कोनी रहा थमने? इतनी वार कर दी था मैंने, सवेरे गया था। फिर खातिरदारी ना करे के जाके हाथ लगा के उल्टा आ जा। आ जा भाई, तावल होई रहेगी। रजनी, घाल लिया के? घाल लिया माँ। न्यू कहूँ थी, इनने तो फूक के देंदी कागजां ने, अरे इनमें पानी गेर दे बेटी, ये तो सूख गए। माँ, सांझ में गर्म पानी करूंगी ना, जब फूक दूंगी। माँ। ठीक है। अरे आ गए सुमित। आ गया। चल बेटे। माँ नमस्ते। नमस्ते श्री शक्ति ओम सारा। चलो, और सारे ठीक थे के? यो तेरे साला होगा। हाँ। राम राम। राम राम बेटा, राम राम। चलो। और तेरी माँ ठीक थी बेटी? हाँ माँ। अच्छा, ठीक करया। हम तो इतनी ठा ठा बाट देखे थे थारे, कद आओगे थम? तू बाट देखा कोनी, लेण जा रहा था। अर जिठानी दुरानी की ढाल कोनी रहना, बेबे बन के रहना है। म्हारा एक हंसदा खेलदा परिवार, किसे में भी न्यू बहसबाजी कोनी, तू यो कर ले, तू यो कर ले। प्यार प्रेम तै जितना तेरे पे बनेगा ना काम, उतना तू कर लिए, इस पे बना इतना वा कर लेगी, ठीक है? और वो मैं तमने बता दूंगी, तमने के के करना है। और आज लग तो किसी ने कह्या मेरा मोड़्या कोनी, मोड़ियो भी ना, हैं? मन्ने थारे तै या उम्मीद है, बहू कोनी मेरी, बेटियां वर्गी हो तम। माँ, आप चिंता मत करो। हाँ। आप ज्यूकर कहोगे ना, वैसे ही होगा सब काम। अरे बेटी, मैं न्यू कहूँ, म्हारा यो परिवार न्यू ही हंसता खेलता रह जावे। माँ, तम टेंशन ना लेओ, इसने तो मैं अपने आप समझा दूंगी, इस घर के तौर तरीके के है और किस तरह रहना है। ना दीदी, आपने कोई शिकायत का मौका ना मिले, इतनी तो मैं मेरे माँ बाप ने समझा कर भेज राखी हूँ। चलो, अच्छी बात है। और मौसी, मेरे मौसा कड़े जा रहे हैं? हाँ भाई, वो तो खेत कानी जा रहे हैं। अच्छा, खेत कानी गए? हाँ, आ जाएंगे इतना। ठीक। के बात भाई, बाहर जाना है के घूमण? ना, बैठ जाओ और बतला ले, टाइम पास हो जाए। कोई नहीं, आ जाएंगे, उन्हें बेरा है, तामे आओगे आज। हाँ, और चलो बेटी, कर लो काम। ठीक है माँ। हाँ। ये तो रिश्तेदार है। ये बात। हाँ। हाँ। तेली बुआ आली का के करोगे तम? ब्याहनी सै वा। हाँ। ले आंदा उसने भी गेल ही। हांड जे को दिन। माहौल सही हो, हांड जाए थोड़े दिन। मैं ही ना आऊँ था, पर मेरी बेबे गैल पड़ गई, जब आ गया मैं। माहौल तो कम भी कोनी। क्यों, के है इसा? एक गेड़ा में चार ढाल की तो फसल बीजे है। और देख खेतां की हरियाली, मन को माहौल तो लो लो भी कोनी। मन्ने को देखनी ने खेतां की हरियाली, मन्ने उए पसंद कोनी। और तमने के पसंद है? कर ले फिर आज प्रोग्राम। तेरे तो बड्डी तो बोतल आने लगी वे। फिर हाफ ले आवांगे। पौवे पौवे लेने पड़ेंगे, डबल रुपये लागेंगे। दारू घट पाओगी। रुपये मैं दे दूंगा, क्यों जी लिकड़ाना हो रहा है? रुपया की बात कोनी, मेरी बात सुन। हाँ। मेरी गेल्यां बात बनवा दे उसकी, काचे काटेगी। रिश्तेदार, बुढ़ापा में तेरा सटका गया। जब वा अर तू कट्ठे खड़े होगे ना, तो न्यू लगेगा जणू चाचा भतीजे खड़े हो। अरे ओ गिंडू है, इसका मतलब तेरी हाइट नहीं बढ़ी, तो तेरी उम्र कोनी हो रही, 40 साल पार कर रहा है। और रही उस तेरी बेबे वाली बात है, गली ही पड़ी है वा, वा कद्दे भी कोनी दिखावे उम्र तो, और दिखाओगी ना उस दिन तो उसका डर है बैठे जागा। हम तो मर्द माणस सां, बचपन में ना खूब खाए पी रख्या है, देही मजबूत सै, ज्यां तै दिखे सै, और हाइट 6 फुट की, धरती में चलदा कोनी दिखदा, हरम कमी बतावै है। फालतू ना बोल रही, ठीक सै ने। और रही बात तेरी देही में दम वाली बात, दम ना हमने फर्श फुड़वाना है, छोरी ब्याहनी है। फिर छोरी भी बराबर का के ब्याह दोगे, अक तेरे बरगा के पल्ला लाओगे, किमे करण का न भरण का। तो हाइट तो कम सै, तेरी ढाल नू थोड़ी हाइट पूरी हो और उम्र भी पूरी हो। तेरा उसका कित मेल मिले है? अरे मेरा सुसरा एडी चोटी ती एक सार हो रहा है। फालतू ना बोल रहे, ठीक सै ने, बोतल ल्याणी हो तो लिया। नी, शरीर की पार्ट अलग अलग दिख्या करें, पेट हो गया, कड़ सै, मुंह है, टाकणे हैं, हैं? ये देखियो रे मुंह। के है मुंह? मुंह। रहण दे ना, खरगोश की तरियां सारा रूंगे रूंग जाए मेरे सुसरा के। और यो मेरा नहीं पाछले जन्म में जानवर था के। मेरा माथा खराब करण ने बुलाया हूँ के अड़े? आडी का तो बीज भी कोनी गात में। फिर? चून इकट्ठा हो रहा है यो। सही सै, साला किसे ऊपर कूद जाए तो बेरा भी ना पाटे। रहने दे, मेरा मुंह तो बेरा नहीं खेली कट जाएगी। मेरी बात सुन, कौन सी पीऊगा? तने बेरा ही है, इमे सुथरा छोरा, छैल गाभरू, देसी कित पीवां थे, इंग्लिश लिया। बाप दादा मर गए माल्टा पींदे पींदे, इसने अंग्रेजी चाहिए है। एक ढक्कन फालतू पी गया ना, थोड़ा चक्करी आके पड़ जाएगा। ठाके कितना क्रेन गल ल्याऊंगा मैं। रोज का काम सै मेरा, किमे नया कोन्या। इतना बड़ा कड़िया नशेड़ी दिखदा ना तू, चाल। कित ओड़ ठेका? परली गाल में। अरे पल्ली ले जाएगा, कदे उड़े बेइज्जती करावे। बेटा, सिक्का चल है अपना। वो सिक्का ही बाजता रह जाएगा, उड़े लात मारेगी जब। चल। चल। एक बात हूँ के, मन मड़ा लोभ सै थोड़ा, हाँ। क्या का? अक बात सी बन जा देखा। वो लोभ तो छोड़ दे चाचा। आजा। चाचा। ये हमारा सुसरा है। बड्डी बड्डी बात मार गया भाई। यो बिना ब्याह तो ना किम्मे को चारा कोनी। अरे आवे के फेरे लेण लग गया? मैं मारूंगा मेरे साला कहीं ते। खानाबदोश। ना ए माँ, काम तो के करूँ थी, जी लाग रही है ना। मैं तो थारी गैल बातां लाग रही हूँ। बाबू ठीक सै के? हाँ, ना भाई भी ठीक रहवै उरै। खुशी। हाँ। माँ, पाछे करूँ तेरे तै बात। नी, फोन पे बात करण लाग रही है तू, नीचे सारा काम जू का जू पड़ा है, माँ मन्नै सुणावेगी आके। तो जीजी, सिर पे चढ़न की के बात है, घर के तै तो बात कर रही होंगी। सिर पे मैं ना चढ़ रही, सिर पे तो माँ चढ़ेगी आके मेरे, क्योंकि घर की बड़ी तो मैं रहेगी। तो जीजी, थम काम ना कर सको के? जब थमने नू बेरा है, घर तै फोन आ रहा है, अर्जेंट बात भी हो सके है किमे। फोन होवे है ठाली बैठ के चलाण का, नू कोनी कि काम के बीच में तै उठ के आ जाओ। देख जीजी, मन्ने ना बतावै के करणा है, के ना करणा है। जब तेरे बस की ना है ना, तो तू भी बैठ जा, अर फालतू ज्ञान देण की मेरे तै जरूरत ना है। मैं ज्ञान कोनी दे रही तेरे ती, मैं तेरे ती नू कहण लाग रही हूँ, घर का बतेरा काम पड़ा है, करवा दे आके। तो मन्ने के बताण लाग रही हो? जाके बस की है तो कर ल्यो, मेरे तै काम बताण की जरूरत ना है, जितना बस की हो उतना कर द्यूँ हूँ। खावै कोनी इस घर में तू, हैं? अर के करे है तन्ने तड़की तै? नू बता दे तू एक बार मन्ने। झाड़ू मन्ने निकाली, पोचा मन्ने करया, अर रही बात खाण की, थारी कमाई ना खाती, कमावै मेरा लोग। ओहो, जणू मेरे आला तो हाथ पै हाथ धर के 24 घंटे घर में बैठा रहवै, है ना? मैं थारी गैल फालतू माथा मारणा ना चाहती, इसतै बढ़िया यो ही है, जाके काम कर ल्यो। फालतू मैं भी नहीं मारणा चाहती, ठीक सै? तेरे झूठे बासण धरे हैं, अपणे झूठे बर्तन मांज, अर कपड़े पड़े, अपणे कपड़े धो। मैं अपने आप धो लूंगी, मेरे कपड़े की कासणां की टेंशन लेने की जरूरत ना है। हाँ, जरूरत ना है, जरूरत ना है। तन्ने नहीं बेरा इन बातां का, तन्ने तो सिर्फ खाणा खाणा आवे है। ओए, क्या हो रहा है? माँ, डांट ले इसने, ना तो ये काम का हाथ लगावे, 24 घंटे इस फोन के चिपकी रहे है, के बेरा किससे बात करे है। मेरी माँ, एक बात बताओ, मेरी माँ का फोन आ रहा, बात ना करूँ, अब काम में लाग जाऊँ, तू ना करती अपने घर में बात। फिर तेरी माँ का फोन आ रहा तो तले भी बात हो सकै थी, तम छात पै खड़ी जुलूस काढ राख्या घर का। माँ, नीचे जीजी काम करे थी, मैं बार बार कासणां की कासण मांजे थी, आवाज आओगी। मतलब नू कोनी अक जो जरूरी बात हो उस करके फोन ठा कर काट दूं फोन ने, तो चिपक के बैठ गई। 1.5 घंटा हो गया तन्ने छत पे बैठे होए। मैं तो 2 घंटे और बात करूंगी, तेरा के जावे है? तेरा डर लागे के मन्ने? मैं थारे दोनुआं के धरण आली हो रही हूँ, कह तो चुप हो जाओ अर तले जाके काम कर ल्यो आप आपके। माँ, मैं एकली तो खांदी कोनी इस घर में, ठीक सै? जे सब बराबर का खावे ना, तो काम भी बराबर का करवावेगे। मेरे हिस्से का तो करूँ हूँ मैं। के कर दिया तन्ने? इससे के हो, एक घर में रवां हां, एक जगह काम है, एक जगह बणे सब किमे, तम हिस्से बांटोगी बे। क्यों जुलूस कढवा रख्या है? जुलूस भाई किसने कढवा रख्या है? थारे लुगाई तो बस की कोनी, या छात पै आके बैठ गई, या गेले गेल आगी। बातें करनी थी तो तले कर सकै थी। मैं तो ऑफिस में बिक गया था, मन्ने के बेरा पाछे के हुआ इस घर में। और तू क्यां तै आ गया आज बखत तै? बखत तै क्या आ गया, सामान रह गया मेरा, वो लेण आया था मैं तो। देखिए माँ, गाल में लोग खड़े खड़े तमाशा देखण लाग रहे हैं, तमने शर्म कोनी आंदी के, छात पर खड़े होके लड़न लाग रहे। अरे बेटा, मैं क्यां नै लड़ूं थी, ये दोनों घोड़ी लड़न लाग रही थी, मैं तो इन्हें चुप करवाऊं थी, चुप होंदी ए कोनी, ना तले जांदी। माँ, मैं क्यों हूँ चुप? मैं के किमे लेके खा रखा इसका? अगर एक कहवेगी ना तो दो सुने भी गी। फिर मन्ने तो बेबे तेरे ते किमे गलत कोनी कह्या, घर के काम की कही है। माँ नी कहवेगी तो मैं कहूंगी, और मैं नी कहूंगी तो फिर माँ कहवेगी। अरे चुप हो जे लुगाई, तू फालतू ना बोले। 2 दिन तो तन्ने आई ना होए हैं, आंदे लागी लड़न। मैं कोनी हूँ चुप, जे अगली नै इतनी दिक्कत है ना तो अपने भांडे न्यारे टेक लेगी। चुप तो मैं करा दूंगा, मारे थप्पड़ नीचे पड़ी पाओगी। बोल बाली नीचे हो ले। आज लग तो हमें न्यारे कोनी होए, तै न्यारे की बात करे है। सुमित। सुण्या कोनी के तन्ने? नीचे नै हो ले, बोल बाली। गुड़ ल्यो, गुड़ ल्यो, पाड़ ल्यो चोटी आपसरी में। सही बाज रहा रांडां का। इननै बेरा पाटैगा इब धोतनी आले नै। इन्हीं नै का कर दिया ब्याह। मेरी तड़ै जणू मरनी चिणवाओगे, मर जाएगा ससुरा नुए। ये बेरा पाटा जिस दिन में तारे दिखेंगे। दिखाओ, दिखाओ तमाशे छातां पे चढ़ के। बढ़िया है। बहू के हाँ, वो ही है ये तो। घाट तो या कोनी, या इसतै भी तेज आगी। भाभी, इस घर में आज तक इतनी लड़ाई कोनी हुई, इसके आंदे इतनी लड़ाई करण लाग गे तामी। देवर, जद घर में दो जणे हो जाए ना, तो काम मिलजुल कर करना चाहिए। मेरे अकेले के हिस्से कोनी लाग रहा, मैं भी बीमार सीमार रहूं हूँ। फिर भाभी आराम तै भी कह सको हो, नू थोड़ी ए छात पै आके लड़न लाग जाओगे। आराम तै कही थी मन्ने तो। आपकी का भी देखा करे, खोट उसका भी है, वा छात पै आके बात करण लागी रे। माँ, नीचे हो जाओ, गाम में जुलूस ना कढवाओ। जुलूस तेरी लुगाई नै कढाया, पहली इसी कोई बात कोनी थी घर में। सारयां की दादी बणन हो रही है, सारयां तै छोटी है। आ जा माँ। लक्की। हाँ मौसा। जी लाग रहा सै बेटा तेरा आड़ै? हाँ। जीजा तो सही लागे है। बेटा, पढ़ाई के बारे में के सोचा फिर? पढ़ाई की कही थी जीजा तै। हाँ। फिर न्यू बोल्या करवावांगे एडमिशन। करवावा कह दे, एक दो महीना लेकर जाएगा, फिर लेट हो जाए बेटा, नाम लिखवाना चाहिए तने। कोई ना, कल जा करवा आवांगे। ठीक है बेटा। के जमाना आया कर गले। क्या हो गया? अपना टाइम में नौखा हार दे। मेरा पछीत माला घर में साला दुखी करया रे। फिर ये तो ठीक सै। सुणो स्याणा। हाँ। ये मन्नै न्यू लागे है, अपना घर बारा बाट हो लिया। बारा बाट हो लिया? के बोलण लाग रही है तू? अरे किमे सोच समझ के तो बोल, घर की मोजिज लुगाई सै तू। स्याणा, सोच समझ के ही कहूँ ये बात मैं। आज लग इतना बड़ा परिवार हो रहा अपना, तेरा पड़दादो और कोन्या रे होई, तेरा दादो और कोनी होई, अर हामी भी दोराणी जिठाणी, वा तो ले परमात्मा ने प्यारी होगी, फिर भी इकट्ठा परिवार है। कदे न्यारा होण का शब्द भी जबान पर कोनी आया किसे के। अर ईब इस एक घर के दो घर होंगे। के बोलण लाग री? के बिजली पड़ गई सी? बिजली मन्नै कोनी गेड़ी, बिजली गेड़न आली अपने घर में आ रही है, छोटी बहू। छोटी बहू? हाँ। एक बात बताई, बहुआं नै हम समझांदे अच्छे लागेंगे? तो बहुआं नै तो ताम कोनी समझाओ, बताण का तो मेरा फर्ज है। आज लग इस घर में चिड़ी का भी खुड़का कोनी था, अर कई बारी रोले हो लिए, रात तो छात पर चढ़ के दुंगाली है। अरे। अर किमे बात भी कोनी थी फोन पे। अर तू हमने बताण आई? तो और किसने बताऊं? फिर तू क्यां में घर में बड़ी फिर? इसका मतलब तेरी चाल ही कोनी घर में? मेरी चाल है, मैंने समझाण की पूरी कोशिश करी, फिर तामे न्यू कह दोगे रे, हमने भी तो बताना था, हम भी तो थे बड्डे बडेरे घर में। अरे तो बताया दी तने, पर पहला बहुआं ने समझाओ ने बेटी, देख या बात आड़े के आड़े खत्म कर दो। अगर तेरे ससुरो ने बेरा लगेगा ना, तो घर में खूंड बाज जाएगा, क्योंकि हमारा घर में आज तक इसी बात होई कोनी है। मन्नै कही है, फरड़का मार के भाज आई। मौसी, मेरी सुनिए कोनी। इसी तो कोनी थी मेरी बेबे, एकदम बेरा ने के होया? इसी तो, बेटा, हो जाए। इसी तो म्हारा बड्डी कोनी थी, बेबे तो तेरी है या। संस्कार कोनी दे राखे इसमें, चाहे बुरा मान, चाहे भला मान। संस्कार कोनी दे राखे? तो संस्कारां की तो बात है जी ये, और के है? और तो अपने घर में जीवां सैं, अक अपने घर के मर गए? ये मैं तो तामने दिया बता। देख स्याणी, एक बात और बताऊं, तेरा समझ में आ जाता। अगर घर बसाणा हो ना, तो वो अपने नहीं मिलके चाले ना, तो अपन उसका नहीं बोलो। अच्छा, वा तो एक है, हैं? अरे आपां इतना परिवार ही उसके गेले चालांगे। थामी मर गए, मैं मर गई, सब कुछ खत्म हो गया। कई चीज इसी हुआ करे, जब न्यू लागे ना कि भाई सींग खिंडण लागी, तो भारी बांधनी है ना, औखी हो जाया करे। और उसने भले बखत अगर समेट ले ना, तो तड़का नौबत कोनी आओगी। और मैं न्यू कोनी सुणना चाहता कि तड़का म्हारा नाम गाल में उछले। स्याणा देख, मेरे पे तो आज लग तो बड्डियां का आदर मान होंदा रह्या है, बड्डियां का गेल मानदे रहे हाँ, जो कह्या है वो है। इब छोटी कहेगी अर आपां मानांगे, या तो बात जचा कोनी। कोई ना मौसी, आप रोला ना करो, मैं समझाऊंगा बेबे ने, और फिर भी नहीं मानी तो मैं घर में बात करूंगा। ना बेटा, देख, या गलती ना कर दिए। म्हारा घर की बात म्हारे घर में सुलट लेंगे हम, ये जीवां हमारे कोनी। हाँ, थारा घरां नहीं भणक जानी चाहिए इस चीज की। अगर म्हारा घर की बात अगर थारा घरां पहुंच गई ना बेटा, तो थाने तहसील की बात। के कहण लाग रहे हो? शिक्षा तो उड़ै तै आण लाग रही है, 2-2 घंटे बात होवे है इसकी माँ गेला फोन पे, अर तामे कहो हो अक बात बताणी कोनी। चल कोई ना, करांगे बातचीत। ठीक है। ठीक है। रोटी बन गई के? बन रही है। घाल के ल्या दे। ले आऊं। खा लिए गुलगुले। तेरे कैटी सूख गई बे। अरे सूख गई के, एक जिम्मेवारी लाई थी भाभी के, वा नहीं निभा पाई, बता। अरे कोई बात कोनी, बालक हो जाया करे, पढ़े लिखे टाबर हो ना, उसके विचार न्यारे होया करे। एक दो दिन रहेगी, वा न्यू कोनी कहा करे, वा बहू आई थी नई नई, न्यू बोल्या, "मम्मी जी, मन्ने तो इस बाड़ा में बांस आवे सै।" न्यू बोली, "बेटी, 2 दिन रुक जा, या बांस भी खत्म हो जाएगी, और तू आए पाछे, बोले, सारा सौदा ठीक हो जाएगा।" जब वो बाड़ा में 3-4 दिन गई ना, वो उसका बांस भीतर ना रम गई, तो बोली, "मम्मी जी, देखो, मैंने बांस को खो दिया ना घर में से, अब बदबू नहीं आ रही ना।" इब्बे भेड्डां भेड़ रली कोनी है, जिस दिन रल जाएगी ना, उस दिन अपने आप बेरा पट जाएगा। सुणो के? बोल। इस फोन ने धर के मेरी भी बात सुण लिया करो। अरे तो बात कान्ना गेला सुणनी है, काखे गेला है? मन्ने मेरे घर छोड़ आओ। क्यां तै, किसका फोन आया है? फोन तो किसे का कोनी आया, बस मन्ने कह दी कि मन्ने घर जाणा है। फिर मन्ने भी तो कही है कोनी जाणा, वा कोनी सुणदी। फिर 24 घंटे मेरे पे तो इस कलेश में रह्या कोनी जांदा। क्यां का कलेश हो गया तन्नै, कौन के कह है? इब बोल। घर का काम वा करै कोनी, अर जे उसते मैं कहूँ, फेर कलेश करै है, उल्टी बोलै है। कौन है? दूसरी बहू थारी, और कौन है? मन्नै कद कर लिया दूसरा ब्याह? तम मेरा दिमाग तो खराब करो ना। सुमित की बहू की बात करूँ हूँ मैं, तम कर लो दूसरे पर थे। फिर नू बोल्या कर नै, नाम लेके बता दे। वहाँ तो हाले मन्नै बेरा नी कौन सी बहू आएगी दूसरी, बता। उसने क्या कह दिया तेरे ती? उसने किमे नहीं कही, मन्नै कही थी उसतै काम की, अर फेर वा उल्टे सीधे जवाब दे है, सीधे मुंह तै तो बात ही कोनी करै। अरे तो फिर तू उसने क्यों कहवै है काम की? उसने दिखेगा जद वो आपे नहीं कर लेगी। तो मैं एकली लागी रहूं? यार, एकली लागण आली के बात होगी? वा नहीं आई थी जद भी तो करया करदी। देखो जी, जद बात अलग होया करै, ठीक, जिब घर में दूसरी आ जाए ना, फिर बराबर के काम बढ़ जाया करै। हाँ, इब एक काम करो, इन कामां नै लेके लड़ाई कर ल्यो, जिन कामां नै लेके कदे नू भी कोनी होया कि भाई यो काम करणा है कि ना करणा है। जदे कहूँ हूँ मन्नै मेरे घर छोड़ आओ, क्योंकि थारा समझाणा ना भीत में सिर मारने वाली बात है। तू आडी क्यां तै लेके जाया कर बात? आडी लेके इतनी बड़ी कोनी भाई बे, अक सारी चीज आपे समझ लेगी। ओहो, जबान तो लाग रही उसके एक हाथ की। तू भी बढ़ा ले तेरी, तू डेढ़ हाथ की कर ले। लड़ लियो आपस में, फुड़वा लियो सारे, दिखा दियो पड़ोसियां नै तमाशे बड़ी आले। मैं तो को तमाशे ना दिखाऊं, मैं तो माँ ते भी कही थी, माने कोनी कोई मेरी। अरे सारे मान जाएंगे, अगर तू उसके गेल्यां प्यार तै बर्ताव करेगी ना, तो वा क्यां ए भी कोनी बोलै। फिर ना उसने किमे कह दी होगी, तेरे उस बात के पतंगे लाग गे, तू क्यां ना सुणती, छोटा बाप की हो जाएगी। बस मेरे ऊपर चढ़ जाओ राशन पानी लेकर। अरे मैं चढ़दा कोनी किमे राशन पानी लेके, मैं तन्नै समझाऊं हूँ, यो घर नुए कोनी चलदा। मैं तो जणो नई नई आई हूँ इस घर में, 2 साल हो गए मन्नै भी आए हुए, मन्नै बेरा है। तन्नै 4 साल हो गए, लेकिन ईब लड़ाई क्यां तै होवै है, इस बात का जवाब दे दे मन्नै। बता दी मन्नै थारे ती कमी। सुहाण तो इसका मतलब फिर तेरे भी कोनी उसकी। बस, मतलब मैं थारे आगे दुख सुख की भी कोनी बतला सकूं के? सुण ली मन्नै तेरे सुख दुख की, खड़ी होके काम कर ले। अर बिना बाबू तै पूछे मैं कोई फैसला कोनी लेऊं। अर मेरे धोरै सै मेरा साथी, देखियो रे, सारी सुणै है मेरी, बोलै ही कोनी कुछ भी, सुणी सुणी जागा। तो बाबू तै बोल के ना इसे गेल्यां ब्याह करवा लेंदे, मेरी गेल्यां क्यों परथे रचे हैं? फिर यो के बालक का जन्म दे रहे, बकवास लाग रही करण है। आडा बुलवा लो कितना ही थारे पे। देख, इब गई नी स्वाद मुंह करके, दो चार सुणे बिना तन्नै भी मजा कोनी आंदा। अरे तू तो मुंह ऊपरां नै कर ले, तन्नै किमे कोनी कहंदा। बाकी एक बात बताऊं, बढ़िया काम चला रख्या तन्नै, इस तरीके तै लागी रहिए, तोले छेर देंगे ये, लांबे कोनी चालैं। रिश्तेदार, तू इन्हें समझाने के बजाय भड़काना लग रहा है। मैं ना गुस्सा में गेर के ना फूक दूंगा, ठीक सै नी? अरे इस घर में एक तो बोलण आली आई मेरे बराबर में, नहीं तो मन्नै बोलणे कोनी दिया करदे। हक की बात तो कदे चालणे नहीं दी ढूंढ में। एक पॉलीथीन के चट्टे बट्टे हैं, एक भी न्यारा कोनी चालै। और एक बात ते कहूँगा मैं तो, जितना तावली कब्जा कर लेगी ना, उतना ही बढ़िया है। घणा टेम लग गया ना, तो अब वो थाली है ना, क्यों क्यों बोलण लग रही, वो तेरे पर नहीं मारने देगी, काट देगी उड़े के उड़े। भाई साहब, आप चिंता ना करो, इनकी तो मैं इसी रैली काढ दूंगी, ये बोए भी ना जामेंगे। इसका भी थोड़ा ध्यान रखिए, और बात कह लियो, भाई साहब तो हटना ही नहीं है ना, रैली ये भी काढ देगा। ये बात हाँ। मारी ना। तेरी कुआं थाली खोस ली बे मन्नै खांदे की? हैं? मन्नै तेरे थोड़े से इरादे ठीक कोनी लागते रिश्तेदार, तब ब्याह का चक्कर में खना रहे। पे ब्याह का चक्कर में कौन को रंदा? तू भी रात ने सपने देख के सोवै कि दो दो लुगाई होणी चाहिए, हैं? तो फिर मैं किसा करूं, अंदा तो कोनी अंदा तेरी ढाल। हाँ, तो फिर मन्नै कर दे दो हथड़े पीटे। पैदा हूँ, उस दिन मेरा आगे क्या था? आ तो चुप नी, कबाब में हड्डी बीच में। भाई, सही तो कहण लाग रहे हैं भाई साहब, तन्ने के दिक्कत हो रही है? यो कितना मानना था, इसकी जगह थारे को टिंगरी हो जांदी ना, तो बढ़िया काम हो जांदा। यो के जम पैदा कर दिया तेरी माँ ने। घणी देर होली, फालतू ना बोले, इन गोष्ठियां में आग लाणी मन्नै भी आवै है। ढूंढे फूकण का तू नराए। बाकी एक बात बता दूं मन्नै, इस ढूंढ में अपने पांच माणे ना, तो जिस हिसाब तै मैं कहूँ, उस हिसाब तै चाली जाओ, नहीं तो झोला उठण में सै, सांझ तड़का ही लिकड़े है। वो काले गट्टे आला है ना, कम कोनी। किसने, तन्ने काढेगा? भाई अपनी कहवै है। ये बड़ा खावा न टिकड़े ही है। कुआ नु कह दे सब्जी में आज नमक पड़ रहा है, आज मिर्च ज्यादा गेर दी। आज टेस्ट कोनी बैठ्या, यो टेस्ट बेरा नी कड़ै रेलवे स्टेशन पै होगा। बाकी थारा जो दिमाग सै ना, बढ़िया है, इस तरीके चाले जाइयो, कोई दिक्कत कोनी। अर इसकी घणी ही ना मान्या करो, इसका दिमाग दब लिया चाम के नीचे, काम कोनी करदा। मेरी मान लेगी तो सुख पाओगी, इसकी तो बातां में ना जिए। अरे भाई, के है? हाथापाई कर रहा है यो, देख ले। भाई साहब, पीछे न बैठ जाओ, भाई है मेरा। ठीक सै ने। पीछे जाण ना, मन्नै इसके ऊपर ट्रक चढ़ा दिया। परा नै हो ले। उत बैठ जाओ आप। हक की बात बताण ला रहा हूँ, बढ़िया राजपाट हो जाएगा और बुढ़िया ठीक काम करण ला रही है। मन्नै के गलत बताई है? अरे घर म्हारा और मैं भेद देण ला रहा, तू मानता कोनी, उल्टे मेरे ऊपर पड़ै है। डट जा भाई तू भी। इस बुढ़िया की बेयानी उम्र में चश्मे चढ़ रहे हैं, आगे और बढ़ेगी ना तो डबल चढ़ाने पड़ेंगे। तेरा घर तै घणी टेंशन तो इसकी हो रही है। टेंशन के बात है? नू हो रही है, बेचारी पहला हळवी है, और ये दाब देंगे कोनी या नीचे, अर नी काम लेगी। वा बहुत ठाली रांड है ना, घाटा ही कोनी। तीन ढाल की तो भाषा बोल रहा है एक बात में। या बात तो ठीक है। तो फिर? मेरे भी कई बार समझ में ना आंदी। फिर चाल बे। चल। मौसी और फिर न्यू कहोगी, इतनी देर तक के करो थे उड़ै? क्यों कहोगी? न्यू कह दी घेर में गोसे लावां थे। तो इतनी देर लाग जाएगी के? गोस्यां में तो सब बदल निकल जा। तो ला ले। आजा। थोड़ा ध्यान रखियो। ये आओगा ऊँट पहाड़ के नीचे। अच्छा, और बात तो छोड़, मन्नै एक जरूरी बात करनी थी तेरे तै। एक के बेटा, दो करे। देख चाचा, मेरा बाबू ती तो कही कोनी जा मेरे पे। मैं न्यू कहूँ था, तू मेरा हिस्सा न्यारा करवा दे। हैं? हिस्सा न्यारा करवा दे? इसी क्या बात होगी बेटा? नौबत तो आ ही रही है चाचा, सारा ढूंढ नै खा गए। ये कौन खा गया हिस्सा थारा? अरे टिंगरिया, के कहण लाग रही सै? ठीक कहवै चाचा, और गलत के है इसमें? अरे तन्नै शर्म आणी चाहिए, और बात कहंदे हाण। बंधी बुहारी तो बंधी बुहारी होया करे। ये तू घर नै पाड़ेगा के एकला? तू चौधरी हो गया? चौधरी आली कौन सी बात है? मेरा हिस्सा है तो कहूँ चाचा, दीवान की। तू मेरा आगे जबान ना लड़ावे, समझा दिया है तेरे तै। और आगे मन्नै जिकरा नहीं होना चाहिए इस बात का। क्यां तै नहीं होना चाहिए? के हो रहा रे? क्यां तै बोलो ऊंचे ऊंचे? के हो गया गुलाबे? हिस्सा मांगे है अपना। हिस्सा? क्यां का हिस्सा रश्मित? माँ, मन्नै म्हारा हिस्सा चाहिए। सुन ले, सारी हाण मेर लिया करती ना तू इनकी। मैं समझ में कोनी आ रही, तू बता, हिस्सा चाहिए, हिस्सा चाहिए, क्यों चाहिए? सीर में सारे काम तो ठीक होने लग रहे हैं। माँ, मन्नै कोनी रहना सीर में, मन्नै कह दी तेरे ती। के बात होगी देवर? जब तो नू कहो थे तम, अक भाभी मन्नै तेरे हाथ की रोटी खाणी है, तेरे ही धोरै रहणा है। इब अलग जाके जी लग जाएगा? म्हारा आप लग जाएगा जी, मन्नै जित रहना ना, ओड़े ही रवांगे। अर जीजी, इब टूक बनाण आली आ रही है। बेटा, बड्डे घरां में ना छोटी मोटी बात होंदी जांदी रहा करे। अरे इसी तो कोई बात भी कोनी अपने घर में, जो तम बंटवारे की बात करण लाग रहे हो। बात क्यां तै कोनी माँ, सारी तो इनकी सैलरी खा जा है और ऊपर तै दोष भी म्हारे ऊपर ही जमावे है। किमे लेके खा रखा है इनका? तेरे बहम है यो खुशी, घर में सारे काम करे है, यो एकला मर्द कोनी इस घर में कमाण आला। बेरा है वो तो, कौन कितना काम करे और किसकी कितनी सैलरी आके कित जावे है। आए बहू, हम एकले खा गए, सारा कुणबा खावे है। सारा गाम नै बेरा पाट रह्या है। इब तो रथ पे बैठ के ना अर गाले गाले हो ल्यो, जे कसर रह रही हो तो। आए बहू, न्यूए जुलूस काढण खातर आई थी के तू म्हारा? तेरे माँ बाबू ने या शिक्षा दी है के घर जोड़्या करें, तोड़्या करें? ओ बुड्ढे, म्हारे घर क्यां तै किमे नहीं कह देगा, पर ना मेरी बेबे तै। अरे, तू भी अपनी औकात मारे मौसा लागे है। तू न्यू कहण लग रहा इनके घर के बारे में। के है रे? के बात हो रही है? के बात हो रही है? मन्नै मेरा हिस्सा चाहिए। कुछ नहीं हो रही भाई साहब, इसका हो रहा है दिमाग खराब है, इसने तो मैं जान तै मार। हरामखोर है। तन्नै बेरा किसका गल पकड़्या तन्नै? छोटे बड्डे की लिहाज भूल गया जमा ए। फिर इसका हाथ क्यूकर ठाया मेरे पे ऊपर यो? तेरा तो पेट में दाब दे, समझ गया? हरामखोर है। अगर मेरे तो रामायण एक बार हाथ ठाण तै पहले न्यू सोच रे, मैं हाथ किस पर ठाऊं? सोची के तन्नै या बात है? कौन सा है? मेरा ताता सै यो। जिस पर तन्नै हाथ ठाया, तेरा बाप सै यो, तेरा बाप है। भाई, यो आज तक आपां नै राज राख्या था, तन्नै आज क्यों बता दी? जब पाणी है ना सिर के ऊपर तै जाण लाग जा ना, तो वो राज किसे काम का कोनी जो दाबणा पड़े, खोल देणा जरूरी हो है। कम तै कम इसनै न्यू तो बेरा पट गया, आज मन्नै हाथ ठाया तो किस पर ठाया? अरे जिसने मेरे ती जन्म दिया उस ती। रात तो हमने नू ल्हुको रखा था ताऊ, फिर थारा लालच था, कदे इस जमीन के बंटवारे हो जे, आधा हिस्सा मेरे नाम ना हो जे। अरे के बकवास लाग रहा तू करण है, शर्म आवे के थोड़ी बहुत है? शर्म की कौन सी बात है भाई? आज तक हमने कोन मांग्या हक तो। भाई, मेरा हक मांगू हूँ, थारा कोन मांगदा। अरे फिर एक बात बता दो तमें। हाँ, मेरा हक है। तेरा? हाँ। तन्ने तेरा हक चाहिए ना? हाँ, चाहिए मन्ने मेरा हक है। कोई बात कोन बाबू, दे दो फिर। शाबाश रिश्तेदार। दे देंगे बेटा, ना चिंता करे। नू बताओ, इस गांव में 4000 घर हो रहे हैं, वो नुए बैठ रहे होंगे। एक घर तै दो घर बनेंगे, दो तै बनेंगे पांच। वो पांच घर सै ने बेटा, उन घरां में जाके न्यू देख शांति सै के, उन पांच घरां में शांति सै के, न्यू देख जाके। अरे म्हारे घर में कीड़ी का कुड़का कोन था, आज ती 1 रुपये का जिक्र कोनी होया करता। अर आज बंटवारा बात चल रही है, क्यों रे, क्या खातर है? बाबू, ढलदी फिरदी छां, इस बात की कोई जिद्दी कोनी होंदी। भाई ठीक कहण लाग रहा है। अरे तू क्या खातर बोला तू इतना? नहीं, तू भी इतना बड़ा हो गया के बाबू कै आगै बोलेगा? भाई। गलत कही है। प्रदीप, जब न्यू बेरा पट जा ना, अगर बाबू की जुत्ती बेटे के पां में आण लाग जा, तो बाप ने उघाड़े पां ही हो लेना चाहिए, वो बढ़िया रहे। भाई, लोगां तमाशा दिखाण तै बढ़िया न्यू कहा करे, राड़ तै बाड़ भली। गुलाबा, भाई, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, जो तेरा हिस्सा हो ना, वो तन्ने मिल जाएगा। और तू तेरे छोरे ने भाई, या बात ना करे। हम प्लाट में चले जावांगे सारे। मन्ने तेरे में कदे माड़ी भी इतनी भी फीक होण लगी। भाई, या बात क्यूकर कहो है? आज फीक होण लगी, आज सब तै बड़ा दाग लग गया। जब छोरा ने कह दी, हमें तो लालच था कि मेरा हिस्सा, न्यू कह के दाब के रखोगे। जो थारा ज्ञान है ना, पाछा दे लियो, मेरा बंटवारा कर दो बोल बाले। बंटवारा करवा ली बेटा, हम कद नाटे हैं। ठीक सै, कह दी। कर दे मेरा बंटवारा। तो बाबू वार ना करो, तावली कर दो। बेटा, तू मन्ने एक बात बता, तेरे माँ बाप की परवरिश में किमे कमी रह गई थी के, जो तू आज तन्ने हिस्सा मांगण की नौबत आ गई? बेटा, 2 दिन होए हैं तेरी बहू ने आई ने, अर तू सारी बात इसकी मानण लग गया। परवरिश तो बाबू इन्ने लालच में करी थी, कदे जमीन के दो हिस्से हो जे। ये तो न्यू सोचे थे, सारी जमीन के तीन हिस्से होवे, तीनों के बराबर बराबर आवे। ठीक सै भाई, तन्ने तेरे कागज मिल जाएंगे, तेरा हिस्सा मिल जाएगा। ठीक सै। बेटा, हिस्सा तो तन्ने तेरा मिल जाएगा, पर मन्ने नू बता, हिस्सा लिया पाछे ये मन्ने राख लेंगे? तन्ने इनकी गैल क्यां तै रहना बाबू, म्हारे गैल चाल, आप ही न्यारे रहवांगे। चाचा, रहना तो उसके गैल ही पड़ेगा तन्ने, उरे क्यों खसम होगा तू? क्यां तै? तेरा आगे का खावा है, लाग रहा फालतू बोलण उरे, दिखा रट्टा। प्रदीप सारा दिन उल्टी बात करेगा। थारे पाड़न की कुत्ती जू मैं पड़ा है। तू न्यू ले रहा हूँ। चुप हो जा। चल, अगला जमीन लेके जाना रहा, म्हारा क्यों पीपला हुआ है? तेरा बाबू सै ना। ते बोलण दो ना इस रिश्तेदार ने, बोल रिश्तेदार। इस तो मैं किमे कह कोन सकता, जा, नहीं तू पिट जाएगा ये बुरा। ठकवा दो सारा सौदा, खा जाएंगे ये। भाई, मन्ने इसी औलाद की जरूरत कोन्या, मैं अपणा भाई ने छोड़ के कड़े कोना जाऊँ भाई। गुलाबा, देख एक बात बताऊं। चाचा, तन्ने कौन कहा जाण की? तन्ने हम जाण की कोनी कहंदे। कोई बात। डला सा है, भोग में पाथ दे है। छोरे की बात का बुरा ना मानिए, तन्ने बेरा है, शुरू तै इसा हो। भाई, इस गाम की माटी खुशबू लेके, इसमें खेल के मोट जोड़ होया हूँ। इसमें मैंने जन्म लिया है। आड़े तै मेरी अर्थी उठेगी भाई। भाई, किसी बात करण लाग रहा है? तन्ने है ना, आड़े रहना है, कित्ते कोन जाना। आज तक के न्यारे कोनी होए, तो इब के न्यारे होवांगे? मरे पाछे भला न्यारे हो सकां हां, जिंदा जी आपां न्यारे कोनी होवां भाई। खुशी, मान जा तू, तेरे वजह तै ये सारा परिवार बिखरण लग रहा है। जीजी, इब भी थारी जुबान चुप ना हो के? इब तो चुप खड़ी हो जाओ। और घणा ज्ञान मत दे आड़े। भाई, सारी आग लगाई हुई तेरी है। अगर तू यहाँ ना आंदा ना, तो यो काम ना होता। बेटी। देखा था गैल जो आग ला दी आंदी। बेटी, स्याणे माणस कह के मर गए, वो चीत में नाला और घर में साला और पेट का काला दुखी करया करे। इनमें सारे गुण सैं। अर वा कहाणी आड़े म्हारे घर में साबित कर दी। अर हमने तो सोची, मखा म्हारा बालक किमे सहारा लगा होगा, पढ़ लिख लेगा, आड़े कामयाब होके चला जाएगा, तड़का म्हारा बालकां का नाम होगा। पर हमने के बेरा, जो हमने कैंची ल्याके धरी है, वो म्हारे घर ने काटना चालू कर देगी। बाबू, इब इन बातां का कोई फायदा कोनी। या फूट पड़ ली दीवार में, तरेड़ भी आगी, इनका हिस्सा सै वो दे दागी, और इस कहानी ने उरे ही खत्म कर दो, मत तमाशा खंडाओ। ठीक सै बेटा, चल गुलाबा, कागज बनवा देंगे भाई। ठीक सै। भाई, ये तो नौकरी लाग रहा है, खा कमा लेगा, जमीन कोन्या द्यूं मैं जब तक जिंदा हूँ। चाचा, छाती पे धर के ले जाएगा तू, सै उसका दे दे। देणी पड़ेगी, आज नहीं तो दो दिन पाछे देणी पड़ेगी भाई। बूढ़ा मानता ही कोनी ना। अरे बाबू, आराम तै दे दोगे ना तो फायदा में रहोगे, नहीं पंचायत में भी जाऊंगा और कोर्ट में भी जाऊंगा। ओ भाई। फिर ओड़ै देओगे। ना। देवर, ऐसी बात ना करे। इस घर में पहले ही तन्ने बतेरी खीर खिंडा ली, म्हारे पै समेटी भी कोन जा रही है। के बात है, तेरी दांत जात टूट रही है के? ढंग तै बोल ले नै। न्यू कर, अपनी बेबे ने लेके अर तेरे जीजे ने लेके जा आड़े तै बेटा। आजो, चालांगे। हाँ, लिकड़ो। चल। होगी थारे मन की चाय पूरी। अर किमे और ले जाणा हो तो वा भी बता दियो। हमने किमे कोनी ले जाणा, म्हारा हिस्सा मिल जाए, वो ही बतेरा।